जय बोलिए बाबा सवाई जी महाराज की, शंकर भगवान की। तो एक समय रे मायने कक्कू गांव रे मायने सवाई जी महाराज गहलोत हा। तो रामचंद्र जी वांरा पिताजी हा और मेहराम सिंह जी भाई हा। तो एक समय सवाई जी महाराज ने रामचंद्र जी कह्यो के बेटा, आपणे है तो अठीने संभाल थकी ने और हेसार थकी ने और उणने है तो एवड़ में नी जावणो। क्यों नी जावणो? के सेंगाला हिड राजपूत है, बांरे आपणे है जको बैरवा से, जको कोई टेम रे मां घात कर सके, जको आपणे एवड़ में नी जावणो। तो महाराज है जको कक्कू री कांकड़ रे मायने उजाड़ बावनी और बठे एवड़ चारता। एवड़ चारता तो महाराज ने दिन रो टेम हुयो, तो आगले भोरी लारले भोरी कोई एड़ी अच्छी कमजा करूँ जिण आज भगवान को दर्शन हुयो। तो रामदेव जी महाराज विचार करियो के सवाई जी महाराज है जको ठेठो ठेठ हाथा, और आज है जको पांच पीर हाल परार महाराज ने दर्शन दे। तो चार दिन के दिन की टेम है, सवाई जी महाराज नींद रे मां हूता और एवड़ बैठो और मैं महाराज हूता उणी टेम में धोळे दिन रा रामदेव जी महाराज पांच पीरां ले परार बतलावण करिए के सवाई सिंह, आप नींद में हो के जागता हो? तो महाराज री झट आंख खुली के बापजी बोलो। तो सवाई जी महाराज के उठता की आई जची के आज बेटा ए चोर है जके फर्क है को। म्हारे कने घेटा और बकरा घणा है, जको आज एक ही बेटो है जको एवड़ गुमा नी छोड़े। तो रामदेव जी महाराज ने ठा पड़ गई के कांई सवाई सिंह, आपरे एवड़ गुमा कीं घेटा बकरा है? तो बठे महाराज झूठ बोलिया के बापजी, म्हारे घेटा बकरा है, पण है महाराज जी भोमियो है, दड़े रे लारी थान है, बे हगळा ही बारा जात। तो हूँ तो बापजी आया जको बाबे री सेवा रे मां ऊभो। म्हारे कने घेटा बकरा क्यों नी? तो बठे महाराज बापजी रा कांई बखाण करे और कांई रामदेव जी महाराज बतलावण करे और कांई राम समय सुणे बखाण। ए सूता रे सुख भरे नींद में रे बाबा बतलाई। सूता रे सुख भरी नींद में रे बतलाया नरवीर। ए एवड़ मोलाया बाबा, बापेरो रे, पूरा रे गाड़ी गुण दे। एवड़ मोलाया बापेरो रे। ए सांवरिया थारे शरणे आविया। साहिब रही कविता पाय राम जी बाबा, भला निभाया रे, ओ पीर जी, भला तो निभाया रे। बाबा रामदेव जी महाराज की। तो बठे झूठ बोलिया जणा महाराज कवे, रामदेव जी महाराज के थे सूता सुख भर नींद में। सवाई जी महाराज, आप नींद आवड़ी टेम में आपने कोई जंजाल आयो? के बापजी, मने कोई जंजाल नहीं आयो, म्हारे जब सब जाकी, हूँ झूठ नहीं बोलूँ आप। सूता सुख भर नींद में और बतलाया नरवेश, एवड़ मोलाया बाखरा पछ गुरां करी गुण पेश। सांवरे रे शरणे आया, पीर जी का परचा पाया, तो म्हाने बाबे रामदेव जी भला निभाया। तो बठे रामदेव जी महाराज के सवाई सिंह, आप झूठ मती बोलो ना, म्हारे घेटा बकरा कीं नी चाहिए। लारले भोरी संतित कमजा करुड़ी, इण वास्ते मैं उजाड़ बावने आप दर्शन दियो, आप मांगो। सवाई जी महाराज के बापजी, रामदेव जी महाराज के लंबा हाथ है। वो इतने की जात सायरा रे मां डूबे दी, भुजा पसर बगन तार। थारा हाथ बापजी म्हारे जिता ही, झूठ के बोलो। तो महाराज 20 पांडा आगा भुजा पसारिए, तो माथा हाथ दे। हाथ दियो तो महाराज रे सैड दणी चांदणो हो। चांदणो हुयो जणा सवाई जी महाराज के बापजी, आगे काज सुधारिया स्वामी राजा, अब भगतां की बारी। राजा रामचंद्र जी के आप लंका ती चढ़ाई करी जद मैं आपने भर भर देतो। हे महाराज, थे मेरे माथे हाथ दिया जणा म्हारी सुधि बुद्धि और चांदणो हो गयो, और थे लंका जी में चढ़ाई करी सीता री बार में, जक दिन हूँ बाप जी आपरे जारी रो नौकर हो, हरजी जी महाराज आपरा चंवर ढोळता। तो मने बाप जी सुधि बुद्धि होगी, आप माथे हाथ दिया। तो सवाईसिंह आप मांगो, मैं आपने देऊं। तो सवाई जी महाराज कांई बाप जी कनूं बस्ती मांगे, कांई राम सभा सुणे। ए पहल पीतांबर भेटी रे भाई, कलड़ काला केस। पहल पीतांबर भेटी रे। ओ कलड़ काला केस रे, कलड़ काला केस। अरे कानां मांय मोती मोती, ए जोगणा रे। ए करण पीतांबर देश सिंगारो बैठणो रे। ए धिन धोरो सेगाळ रे बाप जी थारो थापणो रे। अजमल घर अवतार की। तो बठे रामदेव जी महाराज के सवाई सिंह आप मांगो। तो के बाप जी और म्हारे कीं नी चाहिए। और आप मेरे माथे हाथ दे दिया जणा अब मैं ब्याव री म्हारे कोई जरूरत नहीं है। और मने सरस्वती देवी रा दर्शन करा दो नी, तो मैं आपरो बाप जी भजन करनो चाहूँ। तो रामदेव जी महाराज के जाओ सवाई सिंह, आप जकी मुंडा शब्द निकालो जो आपरो खाली नहीं जावे। तो बठे सरस्वती देवी रा दर्शन करा और कंठारा मां विराजमान कर। तो अब सवाई जी महाराज के बाप जी थे हमें जाओ, पण पाछा बाप जी दर्शन पड़े। तो आपरे मां भीड़ पड़े जणा याद कर ले, मैं आप बेले आए। तो के ठीक है महाराज। अब सवाई जी महाराज एवड़ छोड़ दियो, एवड़ घर आयो, घर आयो उणी टेम में मेहरान सिंह जी रीस रे मारे क्या कह रहे, सवाई सिंह आ कांई माळा लीनी है, और एवड़ है तो घर आ गयो आज, तो माळा पार नी पड़े, और एवड़ चार पांच घर हाल थारो ब्याव बीजो करां। सवाई जी महाराज के म्हारे भाई बींदणियां की जरूरत नहीं है, और मैं तो भगवान की भक्ति करूं और म्हारो ब्याव हो गयो। हाँ, तो महाराज लारो लियो, तो सवाई जी महाराज बा कपूरी खेजड़ी छोड़ दी और एक भूतां को नाडो बी नाडे रे मां जा'र बैठा। तो नाडे रे मां बैठा जणा लारूं हमचार आयो के थारे वो सवाई सिंह है नी, जको एक नाडी है भूतां री बीं रे मां बैठो है। तो रामचंद्र जी महाराज ने कहे, भाई, बीं रे मां कुण जावे, मार दई, सुबह है जब मैं जाऊं। तो दिन उगते ही गया है, जा'र कहे, सवाई सिंह, आप माळा छोड़ दो, एन कोई जोगी जावे, तो कहे कि हंग झालर शंख मजीरा खोलिया, एन पाखंड बेटा नहीं करना। आ मैं हालो घर चौकी रे काम करो। एन ई नाडी रे मां रह गयो नी, तो आ तो कोई तेरे दशा हाकरी जणा बच गयो, और शाम पे खत्म कर देला। ईं रे मां भूत धोळे दिन रे बोले। तो सवाई जी महाराज के आ धरती है तो मने बड़ी सुहावणी लागे। तो महाराज कांई शब्द कवे, कांई राम सभा सुणे। तो पहले का शब्द रे मां महाराज कहे कि पहल पीतम्बर भेटिए रे कलहल काळा केश, कानां में मोती चोगणा, पहरण पीतम्बर बेश। सांवरे रे शरणे आया, साहिब रा परचा पाया, तो राजा रामदेव जी भला निभाया। जको बड़ी सुहावणी लागे मने। धिन धिन माता धरतरी तन मरुधर मारू देश। अठे सुर नर रमिया देवता पछे बिरमा र विष्णु। अठे है जको पांचूं है जको देवता रमिया नी, एड़ी है जको रामदेव जी महाराज घोड़ो फेरी जी ने एड़ी धरती हुई है। तो अठे भूत वूत कीं नी है, पर हमरा भूत है, आप हालो, मैं है जको माळा ही फेरूं नी। तो बठे महाराज ने रीस आई है, तो झट दणी का रवाना हुया। तो पहलो जागण है जको महाराज ककू गांव रे मां डाको तार दियो। डाको तार दियो, जिण डाको ता है जको महाराज ने सुबह री टेम जद 2.5 पइया और रिपियो कलसण घाल दियो और 10 किला बाजरी आखा घाल दिया। आखा घाल दिया तो महाराज आखा ले परा और बठूं विचार करियो के भाई बामणां आखा है कांई, तो ककू गांव रे मां कोई चबूतरो बीं रे माथे निकाल दे। तो बठूं महाराज लेर रवाना हुया तो ककू गांव रे मां गया, ककू गांव रा ठाकर साहब हामो ऊभा। विचार करियो के ई ककू गांव रे मां रामचंद्र जी री पहले नंबर गवाड़ी राजपूतां रे मां। अर लारे औलाद बिगड़ी है तो दाणा लेवणी फिरे गांव रे मां। के औलाद जलमी है जको गवाड़ी रो सत्यानाश कर दी। म्हे राजपूत और दाणा लेवड़ा हाथ थोड़े लागे। तो महाराज सवाई जी महाराज ने आ बात है जको हुण ली। हुणता ही महाराज है जको झट ने चक्कू ले परो और आपरे शरीर में चीरा दे दी। रामदेव जी महाराज माथे भूकंप हो गया। तो रामदेव जी महाराज री आकाशवाणी हुई के सवाई सिंह, आज आ कांई बात है? तो के बापजी, हूँ थारी माळा फेरूं और मने लोग कहे के वो तो के मंगतो है। ई बात रो बापजी ठाकरां ने हाथों हाथ परचो होणो चाहिए, नहीं तो मैं सेवा आपरी छोड़ दूं। तो ठाकर साहब जद बैठा है तो झट देणी शरीर के मां कोढ उपड़ी है। तो रस्सी का बाळां पे कुण के ब्याव भूंडो। अब घणा ही भोपा बंडा बैदियां रे फिरिया, कोई ताबे आई कोई। तो कणी के बापजी, कोई ने थे अणक्यो तो नहीं हो? तो के भाईड़ा, और तो कोई नहीं रे, को रामचंद्र जी को छोरड़ो है जको फिरे। मैं देख्यो के पहले नंबर गवाड़ी के है तो गवाड़ी रो नाश हुयो। तो के बां तो सेंदे भगवान को दर्शन है, आपने पगां पड़नो पड़ी। तो बठे जा ठाकर साहब सवाई जी महाराज रे पगे पड़िया तो महाराज आसका लगे तो कलंक दूर हो। तो बठूं महाराज कलडे धोरे आया, कलडे धोरे है जको हिम्मत जी बहादुर रो लड़को है जको महाराज जीवाणी। तो बठे चौकी रे माथे बैठा महाराज साई लगाई है कि धिन रूपाणे रा धोरिया, तने आबू कूं अचळेट, पीर जी घोड़ा फेरिया, भला हुया परवेश। सांवरे तेरे शरणे आया, पीर जी रा परचा पाया तो म्हाने रामदेव जी भला। तो महाराज कांई शब्द कहवे और कांई राम शब्द। ए ककू रे पांचू रे बीच भावली, अरे बाबा उमा यही उपदेश। ककू पांचू बीच भावली, अरे ए उमा यही उपदेश। ए तो रिंद में मिलिया बाबो। रामदेव जी। ए सिद्ध धणी शरण, अरे शरण। बाबा रामदेव जी महाराज की, शंकर भगवान। तो बठूं महाराज जब हवन हो जाए, जण के ककू पांचू बिच भावलिया और घुमाया उपदेश, रिन में मिलिया बाबो रामदेव पछे धिन धणिया आदेश। सांवरे रे शरणे आया, पीर जी रा परचा पाया तो राजा रामदेव जी भला। तो बठे महाराज बठूं कालदी आया। तो कालदी आते समय कालदी रे बारले पगे धूणो और धूणे रे माथे एक ऋषि हो मुनि बाबू, वो तपस्या करे। तपस्या करे हो तो सवाई जी महाराज ने आवता ने देख और वो झट दन के आपरा झोली झंडा ले रवाना हो जाए। तो बठे सवाई जी महाराज कहे कि बाबा मने देख र आप रवाने। तो के बापजी, अठे शीत संस्कार धूणे रो आपरो है और म्हारो अठे अंदर चूक है। तो के नहीं महाराज, मैं आयो हूँ थारे कने, तो आपां दोनों ही भक्ति करां, आप जाओ मत। के नहीं बापजी, म्हारो शीर नहीं है, मैं ही धूणे रे माथे रियो नहीं, खत्म हुयो। थारो शीर है, थे आप तपस्या करो। तो महाराज कहे, आप कने चादर है, आप मांडो। तो सवाजी महाराज मुनि बाबत चादर मांडी तो बीं धूणे रे मां है जको ए बादरा ढगला, चादर बणा दिया। अला महाराज जाओ, हमें जचन थारे। तो मुनि बाबा बा चादर ले रवाना हुई। धोरे रे माथे कालरी गांव रे चचड़िया विचार करियो के भाई सवाजी महाराज पूछी कोनी के बापजी मैं धूणो कठे करो लगाऊं। बा मन रे मां बात आता ही झट चादर पड़ी तो हगजी के ढिगलो हो। बठी महाराज तपस्या करने वास्ते बैठ गए। तपस्या करने बैठा तो सवाजी महाराज बठे धूणे रे माथे ताप्या। जणा कहे कि कपूत हम कालड़ी थाणा, और लिखिया लेख अलेख, किस्मत करणी आपरी, पद चिट्ठी चूण चुगे सो। सांवरे रे शरणे आया, पीर जी रा परचा पाया, तो बाबे रामदेव जी भला। तो विचार करियो महाराज, धूणे रे माथे बैठा, के भाईड़ा म्हारे चेलो नहीं, एक चेलो हुवे नी तो अच्छी बात है। तो महाराज दांतीणे गया, दांतीणे रा जाट लेगा, बांरे दो बच्चा, तो एक बच्चे रे कांई है, हाथ पग कीं नी, खाली एक हिलाड़ी हुई जको पड़ियो माचे रे माथे। महाराज जावता के, हाँ भाई, कांई चीज है? तो बापजी, ओ तो भगवान दियो, पण बापजी दे नी जाणी। ईंरे बाप रे हाथ पग कीं नी है, चमची में दूध के पावां बावड़ो तो पड़ियो। तो के भाई महाराज के मने दे दो। तो के महाराज थे यूं के करो? के हूँ मांगू भाई, तो के बाप ले जी। महाराज ले परा कालरी जग्या में आया, जग्या में रामदेव जी महाराज ने याद के धूप कर दो रे, कस बतायो तो एकदम हाथ पग आ गया, एकदम कंचन हो गयो शरीर। तो शरीर कंचन हुयो है, तो बठे महाराज चेला है जको खियादास जी महाराज सिद्ध पुरुष एड़ो हुयो। एक समय विचार करियो के सवाईजी महाराज, आ बैठा कांई हो, हैसार धकी ने और सेंगाल धकी ने फेरी फिरिया ने कई साल हो गया, आज आपां हालां है जको सेंगाल धकी ने फेरी फिरावां। तो महाराज सेंगाल रवाना हुया, रवाना हुया तो बैठा बैठा खियादास जी महाराज के बापजी, आज अठे शिवरात्रि रात है, अर सेंगाल धोरे रे माथे खलक मुलक आई, अर आपां ही हालां तो संत महात्मा रा दर्शन करां, अर मेळो घणो है, आज शिवरात्रि रात है, तो बापजी दो भजन आपां ही बोल। तो सवाईजी महाराज ने ठा पड़ियो के खियादास जी हेंगाल हालणो कोई विचार करियो के बापजी करियो। तो महाराज बठूं सेंगाल धकी ने जावे। बैठा बैठा खियादास जी महाराज के बापजी बठे तो अनेक प्रकार रा संत महात्मा कई आपां मोटा मोटा, तो कई मेवा लाई, कई मिश्री लाई, अनेक प्रकार री प्रसाद लाई, आपां गुरु चेलो दोनों खा लाई जावां। तो सवाईजी महाराज के खियादास जी प्रसाद रो कांई होच करियो, मैं जकी वस्तु चाढ़ूं जकी चार जुग में नीठे कोई। तो महाराज बठे हेंगाल धोरे गया है, तो आगे संतोष दास जी नाम एक स्वामी हो जयपुर कानी को, बीं धूणे रे माथे तपस्या करे। तपस्या करे तो महाराज ने कहे, बापजी आपरे कने बीणो है, आप तो भजन गाओ तो म्हाने थोड़ो घणो की हुणा दो, खासा गत आळा आदमी लागो। जणा महाराज कहे कि ऊंचा थळ उमावणा, टीबा सोवे पहाड़, पहाड़ां में आबू सिरे, धोरां में सेंगाळ, सिद्धां रो बैठणो बूझो प्रीत लगा सिंहासण श्री। तो महाराज भळे कांई शब्द कहे, कांई राम सभा सुणे। अरे स्वामी संतोष रे सेवा रे करे रे भाई देवी तमीणो पाळ रे, देवी तमीणो। हे स्वामी रे संतोष रे सेवा रे करे रे भाई देवी तमीणो पाळ रे, देवी तमीणो। मैं तो ऊपर कर दे शरीर। नौकरी सिंगड़ चढ़ी असवार आई भाई सिंगड़ चढ़ी असवार सिंगा तारो तापणो रे। एक धोरो सेंगाळ सिद्धां रो धोरो प्रीत लगाई रे सिंहासन रे। अजमल घर बताऊं रोटी। तो बठे वो शब्द कह्यो, एड़ो एड़ो शब्द कह्यो तो संतोखदास जी महाराज रे तीर काळजे मांकर निकळियो। तो एक समय संतोखदास जी महाराज धूणे हूँ 20 पांवडा आगे बैठा। क्यों बैठा? कि महाराज ने वो जकी धूणे की जगह हो और चार जुगां रो धूणो हो, बीरो ध्यान कोनी। और कणी हुणायो के महाराज आप हेंगाल जाता रो, बठे आप भक्ति करो तो आप सनातन हो जाए। तो बठे जार फोगड़ा रे मां बैठ। हाँ, तो बठे देवी विचार करियो के संतोखदास जी महाराज स्वामी है, आमणी बावड़ो भक्ति कर। तो अठे धोरा रे मां बैठो तो मेन जगह ही बनी, थोड़ी जगह बताया। तो देवी आप बतलावण करी के संतोखदास जी, तो महाराज संतोखदास जी पल लगावड़ा और किनारी नी करे। देवी आपरा रूप करे, मारे काई लेण देवी, मैं तो भगवान की भक्ति करूं, मुक्ति भगवान करी। देवी तो है तो भाई कोई भूतां ने आगे कर दे, कोई अखाड़ा मांड दे, नचा दे, भोपा नचा दे, मारे काई करावणो। तो बठे देवी देखियो के इंगे है जो पल लगावड़ी, आज पल नी उघाड़। तो दूसरे दिन डोकरी आई तो हागी पल लगावड़ी। तो महाराज देवी ने रीस आई है, तो झट के विकराल को रूप धार करो और डमरू बजार पर अखाड़ो मांडियो के महाराज झट पल खोल। हे मातेश्री, ए है जको आप आगला करो, मने डर लागे, कोई गलती है तो कहीं ठा पड़े। तो संतोखदास जी महाराज, आप भगत बड़ा अच्छा हो, लारले घोड़ी अच्छी संचित कमजा करोड़ी जिन उजाड़ बावनी में मैं दर्शन कियो। आप हालो तो मैं चार जुगां रो धूणो है, कई ऋषि मुनि धूणे रे माथे तपिया, तो मैं आपने धूणो बताऊंगा। तो आगे आगे देवी हुई है और लार लार महाराज हुआ है। तो देवी सिंह माथे बैठी, त्रिशूल चक्र काढ़ी गए, अठूं खोदो। संतोखदास जी महाराज सवा हाथ जमीन ली तो चार ही जुग रो धूणो मिले। तो बठी महाराज तपस्या कर बैठे। तपस्या कर बैठा उणी टेम रे मां सवाई जी महाराज कह्यो कि स्वामी संतोख री सेवा करे रे देवी तमीणो बाण, ऊपर कर दे ईश्वरी मां सिंह चढ़ी असवार, सीधा रो बैठणो बूझो प्रीत लगा सिंहासन श्री। तो संतोखदास जी महाराज के महाराज, अठे देवी आई जकी टेम मारे कने कोई पशु पात्री नेड़ो आगो ही नी हो। अर थाने बापजी के ठा पड़ियो के अठे देवी आई है, धूणो बतायो। तो आप तो बापजी पूरा पुरुष हो, आपरे सुशुद्धि कंठा है, अर ई धूणे रे माथे कुण कुण ऋषि मुनि तपस्या करी, बा वार्ता आज आपने बतावणी। तो महाराज काई शब्द कहवे और काई राम सुना सुना। तो बठे खियादास जी महाराज के बापजी बैठा बैठा वो कने ही को मारो थाकेलो आ गयो, और आप तो नीचे बैठ पर विश्राम कर पछे भजन बोलो। तो महाराज काई कहवे, काई राम सभा सुने लगा। ए बैठा बैठा वो बाबा जी ढल गई आधी रात रे, ढल गई आधी रात। हाँ, बैठा बैठा वो गुरुदेव जी ढल गई मौत रात रे, ढल गई आधी रात। ए दिन रो आणो रे साई जी, कर लो नी थोड़ो विश्राम रे, कर लो नी थोड़ो विश्राम। रेता रेता वो गुरुदेव जी साधु और संग, संत संग। ए आया, आया रे बाबा, और सिंगार रे धाम रे, और सिंगार रे धाम। रामदेव जी महाराज की। तो बठे खियादास जी महाराज के बापजी, आप तो पूरा पुरुष हो, अरे धोरे री में मांगो, पण बापजी ऊभा ऊभा काई करो, आप नीचा बैठ और विश्राम कर, बाद में बोलो। बैठा बैठा ओ सोईदास जी बापजी ढलती आधी रात, दिन रो बेणो ओ सोईराम जी, थोड़ो कर लो नी थे विश्राम। तो बठे महाराज बैठ परा और संतोखदास जी महाराज ने सवाई जी महाराज कहवे कि अठे कई ऋषि मुनि तपस्या करी, तो कृष्ण भगवान भी अठे धूणे रे माथे तपस्या करी। तो संतकदास जी महाराज के बापजी, वो तो भगवान तीन त्रिलोकी रो नाथ हो और अठे पाड़ा में। तो सोई जी महाराज कांई बात शब्द केवे, कांई राम सुणे जावे। ए छळपट छाने खेलिया रे भाई रमिया कौन केवाळ। ओ छळपट छाने खेलिया रे मन रमिया रे कौन केवाळ, बापजी रमिया केवाळ। ये आज का प्रोग्राम मदेरणा की ढाणी गंगाराम जी के आज शिवरात्रि, शिव जी का व्रत में सत्संग हो रही है और रिकॉर्डिंग करा है रामूराम जी पिलानिया शारदा निवासी और साउंड सिस्टम DR Pilania Dungaram जी, गायक कालूराम मेघवाल चौथीना निवासी। हाँ, ए छळपट छाने खेलिया रे भाई रमिया कौन केवाळ, बापजी रमिया रे किसन केवाळ। आए गुफा गोरख। ए छळपट छाने खेलिया रे भाई रमिया कौन केवाळ, बापजी रमिया कौन केवाळ। ओ गिरधर गोप्या रुसण जी। ओ सिपियाई भी समझदार सदा करो। एक धोरो सेंगळ बापजी रो बेचण रे। ढोलक पर सेवरिया श्यामलाल मिरासी लक्ष्मण है। खंजरी मास्टर बीरबल हीराराम मेडल और मटकी पर घूमराम जी सियोल गोदना निवासी और सहयोग करा हैंदरा मास्टर हरिराम जी मदेरणा। हाँ, ओ धोरो सेंगळ बापजी रो बेचणो रे। ओ प्रीत लगाई रे सिंहासन राम रे। ओम, ओम हरि। अजमल धर अवतार की। तो बठे सवाई जी महाराज केवे के बापजी, किशन भगवान है जको 6 महीना ई सेंगाळ धोरे रे माथे तपस्या करी। तो के बापजी, किशन भगवान के वास्ते आया उजाड़ बामणी रे मां? तो के महाराज, एक समय नारद जी महाराज आया माया कनूं टुकर भेळा करिया घणा रा। और राधिका जी रे मेल रे मां चढ़ परा और कुत्ता लड़ाणा शुरू करिया। तो झरोखे ऊं राधिका जी के, कुण है रे भाई मेल रे ऊपर म्हारे नीचे कुत्ता लड़ावे? नारद जी महाराज के, तू एड़ी कुण है? तो राधिका जी के, नारदा, मैं भगवान कृष्ण की स्त्री हूँ, ए तू है तो मने धुंकारो दे। नारद जी महाराज के, भगवान बळकड़, ओ तो खारोड़ा रो बच्चो है, गायां चारे, बंसी बजावे। भगवान द्वारका जी में रे, अड़कड़ भगवान है। राधिका जी के रे नारदा, देख लड़ाई नी करावणी, ए तीन त्रिलोकी रो नाथ है, भगवान तू जाणे नी? के नहीं राधिका, ओ तो खारोड़ा रो बच्चो है। तो भाई नारदा तू के खारोड़ा रो बच्चो है, जण मने विधि बता। तो मैं टेस्ट करूं। तो के आप भगवान सुबह सपाड़ो करे नी, जणा मोरां में चाखज्यो। मीठा है जणा भगवान तो मीठा ही हुवे, खारा कद हुवे। ए देख खारो है जणा खारोड़ा रो बच्चो है, तने राधिका जी ने छोड़णी पड़े। तो बा बात राधिका जी रे मुंह में बैठ गई। अठीनूं भगवान गायां ले परा आवे तो हमें नारद जी महाराज जार झट पाछल फोरी। तो पूछ्यो रे नारदा, हदा बीण बीजी लगावे, गमक लगावे, आज कांई बात है? पाछल फुर फोरी। के बापजी थारो तो पाछल फुर गई। राधिका जी डाकण हो गया, गांव गोर होई छोरा खा गया। सुबह आपरी मौत है जको डायरेक्ट मोरां में काळजो जाए। तो भगवान जी के नारदा, नारदा रानी कंदा। भगवान चौकी रे आठ सुकम लगायो। और सुबह बेगा ही राधिका जी बाल्टी भर भरी के लो भगवान आपरे पाणी री व्यवस्था तैयार है, आप सपाड़ो कर लो। भगवान विचार करियो के भाईड़ा रात नारद जी महाराज कहे जकी बात हाची है, आज इतनी बेगी बाल्टी पूर भरी। तो बा बात भगवान हमें काच मेल दियो और चौकी तरह नहावण वास्ते बैठे। नानो अवस्था बैठा उणी टेम रे मायने महाराज है जको हामे काच मेल दियो और राधिका जी विचार करियो के भाई भगवान की थोड़ी नजर चूके नी काच में, तो टेस्ट करूं भगवान मीठा है या खारा है। तो भगवान की नजर चूकते ही राधिका जी जीभ काढ़ी है, तो भगवान तो भीगोड़ी धोती और सिंगार तपस्या लगाई है। जणा कवे, छळपट छाने खेलिया बट रमिया कान्ह केवाळ। गिरधर गोप्या रूसणो छिपिया बीस मंझार। सीधा थारो बैठणो बूझो प्रीत लगाई सिंहासण श्री। ए पांचू पांडु तापिया रे बट सखी श्री गोपाल रे, सखी श्री गोपाल। ए पांच पांडु भाई तापिया रे भाई सागर श्री गोपाल रे, सागर श्री गोपाल। हे जियो। आहे धूणी गोरख नाथ री रे। बापजी चेताई जुग चार सीधा थारो बैठणो रे। भाई भाई चेताई जुग चार सीधा थारो तापणो रे। ए बूझो रे प्रीत लगाई रे सिंहासन राम रो रे। ओ धन धोरो सिंगार बापजी रो बैठणो रे। अजमल घर अवतार की जय। बोले बाबा सवाई जी महाराज की। थे ही जियो सा, जियो ना संतां ने शंकर भगवान ने को। तो बठ बाप जी कहवे कि ओ धूणो है जको चार ही जुगां रो है, ईरे माथे कई ऋषि मुनि तपस्या करी और पांचू पांडु है, तो पांडु हिमालय गया नी, उणी टेम ही 3 महीना ई धूणे रे माथे विश्राम कर बाद में रवाना होया। जणा के पांचू पांडु तापिया और सागे श्री गोपाल, आ धूणी गोरखनाथ री भाई चेताई जुग है। सीधा थारो बैठणो बूझो प्रीत लगाई तो सिंहासन श्री। तो बठे संतोखदास जी महाराज के बाप जी आप तो अगम बिचम री भाखो, भळे कोई है तो बाप जी आप बताओ, पछे मैं आपने एक बात पूछूं, बी बात रो मने बाप जी जवाब दो। तो महाराज काई पूछे, काई रामचंद्र सुणने लगा। ए गोपीचंद रे भरत री रे तपियो रे जोगी अजयपाळ रे भाई जोगी अजयपाळ। ए गोपीचंद रे भरत री तपियो रे जोगी अजयपाळ रे जोगी अजयपाळ। आ गुफा गोरख नाथ री रे। बापजी के रोग की नाण सीधा थारो तापणो रे। ए धन धोरो सिंगार सीधा रो बैठणो रे। बूझो रे प्रीत लगाई रे सिंहासन राम रो रे। सवाईदास जी महाराज। तो बठ बाप जी कहवे कि गोपीचंद भरतरी तप्यो और जोगी अजयपाळ। तो राजा भरतरी हो वो भी तपस्या करी, गोपीचंद है जको धूणे रे माथे तपस्या करी। और राजा अजयपाल, अजयपाल एड़ो राजा फकड़ो, बीरा झाड़ा चले। राजा जोगी अजयपाल की आन दवाई फिरे 1,80,000। सब साचा पिंड खाता, चलो मंत्र ईश री वाचा, तो गुरु रा वचन जुगो जुग साचा। जका एला मेला मंत्र है, जका सखी राजा जोगी अजयपाल का हर गुरु का। तो वो जोगी हो जको ई धूणे रे माथे तपस्या करी। जण के गोपीचंद भरतरी तपियो और जोगी अजयपाल, गुफा गोरखनाथ री गहरो गढ़ गिगनाल। सीधा थारो बैठाणो, बूझो प्रीत लगाई सिंहासन श्री। तो संतकदास जी महाराज के बाप जी, आप तो धूणे ने चेतन कर दियो, आपने रामदेव जी को दर्शन है कने बीणो है, तो बाप जी मैं एक बात पूछूं, थोड़ी सी बता दो मने। तो महाराज कहे के पूछो, के वचन दो बाप जी। तो सोई जी महाराज की कोई शब्द पूछी, बता दो। तो के वचन दिया, तो वचन दिया जण मैं मरूं कद बाप जी, बा बात बता दो। सोई जी महाराज देखियो वचनां में ले लिया, और नी बताओ तो ठीक नी। तो कहे संतोखदास जी, आप पूछो मती ना, पूछ्या पछताओ, और आपां माळा फेरण वाळा आदमी कोई टेम सांसा सूट सके। तो कहे नहीं महाराज, मने तो आप बता दो, ना आप वचन हार हो जाओ। तो सोई जी महाराज कहे कि आ धोरे री 52 पाळ है, ई पाळ हूं नीचे जाई बस मरे ही कोनी, अजर अमर रहे। नीचे ढळियो नी, मरियो नी, ऊपर चढ़ने का हक ना आए। तो बाप जी काई तो शब्द कहे, काई राम सभा सुणे। ए ऊंचो नेजो सोवण रे भाई, धोरे री 52 पाळ रे बट धोरे री 52 पाळ। ए ऊंचो नेजो सोवण रे बाबा, धोरे री 52 पाळ रामदेव, धोरे री 52 पाळ। अरे कयो तो कदी धोरे उतर दी। कदी न जमती करण सीधा करो बैठणो रे। भाई कदी न जमते काल बाप जी रो बैठणो रे। धोरो सेंगळ सीधा थारो तापणो रे। ओ बाबा सवाई जी महाराज की। तो बटे बाप जी महाराज कहे कि ऊंचो नेजो सोवणो और धोरे री 52 पाळ, कदी न स्वामी धोरे उतरे, पछे कदी न जमते। सीधा थारो बैठणो, बूझो प्रीत लगा सिंहासन श्री। जाओ महाराज, सवाई जी महाराज के मारो वचन है आपने, आ धोरे री 52 पाळ है, ई पाळ में तो नीचा मत जाजो। और नेजो फरुके नी, ईरे दोळो दोळो रहिजो। नीचे गया नी बाप जी, आपने काळ लागू है। ऊंचो नेजो सोवण और धोरे री 52 पाळ, कदी न स्वामी धोरे उतरे, पछे कदी न जंपे काळ। सीधा रो बैठणो, बूझो प्रीत लगाए तो सिंहासन श्री। अब संतोषदास जी महाराज विचार करियो रे कि ई विषय नी पूछता नी, तो ओ दुख मारे नी होतो। हूँ घणी बात जमा देवण वास्ते जाऊं। आम तो हाची करी जे धोरे नीचे गयो तो मर जाऊं, तो पर जमा कुण दे? तो डर एड़ो गाज्यो तो महाराज आप छाणा वास्ते ऊपर ऊपर ही टेम पास करे, नीचे ही नी जावे। तो सता एक एड़ी चीज है, 6 महीना तो महाराज धूणे रे माथे बट तपस्या करी। बाद में बीकानेर दरबार रे अदीठो चक्कर मोरां रे मां घणा ही फिरिया, कोई ताबे आई कोई। तो ए डूंगर जी है जो बीकानेर कन लई है। आ कहो के हेंगाल धोरे माथे हंतोकदास जी महाराज स्वामी रे। पण थे लाओ जो बात थारा आप फर्क पड़ जाए। है कनी? तो डूंगर जी थे पिलाणिया साहब बताई तो बात ठीक है, पण वे के हिसाब आई, बा बात बताओ। तो के बा नहीं करो, आप जमे रा आका दे दो, और ओटी ने भेज दो, आका दे जण महाराज आ जाए, जमो देण वास्ते। तो ओठी वो है जको आखा ले परो झट सेंगाळ जावे। तो जा परा झट कह्यो के बापजी, आपने बीकानेर दरबार याद करिया। तो के भाई, म्हारे तो कोई दरबार हूँ ठोकड़ा पावणा कोनी, म्हारे कांई करावणो, मैं तो भगवान की भक्ति करूं और मैं भाई नहीं। के बापजी महाराज आपने जाते ही हालणो पड़ी और आपने याद करिया। के याद करिया तो भाई, म्हारे संत महात्मा रो वचन लागूड़ो है, और मैं तो धोरे हूँ नीचे ढळूं कोनी, धोरे ढळियो नी, मरियो नी, थारे बठे कुण हाली? तो के बापजी नहीं, हालणो पड़ी। तो महाराज ना दे दी के भाई मैं नहीं। तो वो तो आप झट रवाना हो गए। रवाना हुयो जणा जार के बापजी वां तो स्पष्ट ना दी के मैं नहीं हालूं। तो डूंगरजी ने पाछा बुलाया, के लो बताओ कन के बात है, बे तो आया ही कोनी। तो के एक बात बळे, ऊं ही महाराज नहीं आवे, आप है जो काळा कागज लिख दो, लिखर भेज दो के यां तो भाई ऐसा ठाकरां के बड़ा महाराज के प्रेम भाव है। तो ठाकरां ने कह दो कि ठाकरां, यां तो महाराज ने गढ़ में लियाओ बीकानेर, नी जणा म्हारा ठोकड़ा जबत थारे जचे जण जा, मैं अठे म्हारी नगरी में रहूं दूं कोय। तो काळा कागज आर देख्या है, तो ठाकरां देख्यो रे के म्हारो तो राजपाट सब गियो। अब महाराज ने जार पूर कहीजे के थे बीकानेर हालो, वो तो फकड़े ही रो गोल हेठो पड़े को। जण के राजा जोगी अगन जळ ज्यांरी उलटी रीत, डरता रे परसराम वो थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत डरणा, भूल चूक महाराज भरोसा कदी न करणा। तो बांरी कोई भरोसो नहीं है, कठे री पीड़ कठे कठी खंचे। तो आगे थका जार ठाकर साहब बैठ। तो महाराज विचार करियो, संतोखदास जी महाराज, के भाईड़ा हमें ठाकरां के मंदिर है वहां काळो डाड में, अर हमें ठाकर साहब जीवण दे कोय। तो ठाकरां हदा की होको सुलको करो, दूध बीज लाया करो, आज उदासी रात कुकर बैठा हो? तो ठाकर साहब के हूँ तो बापजी नहीं बैठो। के नहीं, आप है जको कोई बात रो कारण है, वो कारण मैं समझ गयो। आप चोखी तरे होको सुलको करो और बाद में आप बीकानेर हालां। ठाकरां रे की मन ठंडो होयो, जीव ठंडो होयो के हमें है जको नटे को। तो बठे धूणे रे माथे धूप ध्यान कर परो और सेवा री सामग्री ले लिए, झोली झंडा कथा पावड़ी ली बबूत चहोड़ी। अब संतोखदास जी महाराज रावळिया रमे बठूं, कांई तो बीकानेर जावे और कांई राम सभा सुणे। ए थारे पाए आवे बाबा प्रीतमी, थाने भूप निवे भोपाळ रे, भूप निवे भोपाळ। ए पाए आवे थारे प्रीतमी रे भाई, भूप निवे भोपाळ बापजी, भूप निवे भोपाळ। ए तो दुखिया ने सुखी करे जी। बंद केला बंद बाल सीधा थारो बेटणो रे। धोरो सेंगाळ बापजी रो थापणो रे। उधर प्रीत लगाई रे सिंहासन राम रे। द्वारकानाथ की, शंकर भगवान की। तो बठे बापजी कहे, बठे बीकानेर गढ़ के मां गया और जावतां ही महाराज कहे, भाई पहला रिखिया ने बुलाओ, पछे कोई बात कर। गढ़ तांई निठ आयो। हाँ, तो रिखिया ने बुला और महाराज जमी बताई के अठूं भाई आप खोदो। तो रिखिया तो बारे समाधि खोदण पावड़ा ले गया और महाराज मयां जार चादर फटकारो दियो तो दरबार पीळा भस्म होय। तो बठे महाराज हाथों हाथ आर समाधि गढ़ के मां ले। समाधि ली है तो महाराज की एड़ी संतित कमजा करूड़ी। जड़ में एक समाधि तो बठे ली और हागी शरीर के मां रूप धार परो और महाराज पाछा आर कांई समाधि लेवे सेंगाळ धोरे माथे, कांई राम सभा सुणे।